या ससी पुनू तव्हांजे त दिलुनि ते राज कयो हूंदो इन किसे ऐं ससी तव्हांजे ज़हननि में ज़रूरु हूंदी। ससी जा किसा बि तव्हांखे ॿुधल हूंदा त ही ससी जो बाबा जेको धोबी हुयो, ही उहा जॻह आहे जिते उनजो बाबा वेही कपिड़ा धोईंदो हुयो ऐं रंग कंदो हुयो उन्हनि कपिड़नि खे। हलूं था उन ढंढ ॾे जंहिं ढंढ मां ससुई लुड़ी आई ऐं मोहम्मद धोबी खे मिली हुई। ससी हिकिड़ी ब्राह्मणी जी छोकिरी हुई। पोइ हुनजो माना हिसाबु लॻायो त बाबा हिन जो अंग लिखियलु आहे मुस्लमान सां। पोइ हुन ॾिठो त हाणे हिनखे छा करियूं। पोइ हुन जेको संदूक ठाराए पोइ उसन दरिया में लोड़े छॾी। जंहिं हिते इमाम धोबी खे अची मिली जेको हुनजो औलाद बि न हो। पोइ हुनजो मूंखे इहा बची मिली आहे। पोइ हुनजो हाणे तो वटि औलाद आहिनि, तूं ई हिनखे पाल। पोइ पालण खां पुठियां पोइ हिते जेको ससुई जॾहिं वॾी थी पोइ उन खां पुठियां पोइ पुन बलोच हो तो बलोचन जो शहज़ादो उन ख़्वाब में ॾिठो राति जो त ससी हिकिड़ी बंबोर ते आहे। उन पोइ कासद मोकिलिया त वञी ॾिसो हक़ीक़त ख़्वाब जा कूड़ो ख़्वाब आहे। पोइ जॾहिं अची उन जा हिते कासद पहुता त वरी हुते वञी नियापो पुॼायूंसि त वाक़ई आहे ससुई। पोइ उन खां पुठियां जेको आहे उन खां पुठियां पोइ वरी जेको हू पुनू हेॾां बंबोर ॾिया रुख कई। ससुईअ खे बि ख़्वाब में नज़र आयो त पुनल आहे। पोइ जॾहिं हिते पहुतो पुअण साण हिन जो कमु कंदुसि। कमु करण खां पुठियां हिन जो रिश्तो थियो। रिश्ते खां पुठियां जो शादीअ राति तरगस घुमियो पई त भार पुॼी विया। बाबा जो हुकुम थियो त पुनूअ खे खणी अचो। ही हिते पहुची विया त तरगस हलियो। पोइ हिन हीरा जवाहर ने उछलिया भार था। पोइ वरी जो माण्हू ने ईअं सम्झो त की अहिड़ा ई दोस्त पुनूअ जा इन जो हीरा जवाहर बंबरू था उछलनि पिया। पोइ उन खां पुठियां जेको सो हुनजी वाह थी वई। वाह खां पुठियां पोइ वरी उन भाउ खे त तोखे हलणो आहे। बाबा जो हुनजो कोन हलो शादी कई आहे कोन हलंदुसि। पोइ ॾिठो भाउ असांजो नथो हले। पोइ हुनखे नशा वशा पियारे पोइ राति जो चकड़े थिया रवाना उठण ते। पोइ इहा ससुई सुभाउ उथी त मैदान ख़ाली पियो आहे। पोइ इहा जे साड़ियुनि सां गॾु जेको वई आहे जेको वठी चई भाग करे ससुई जो भाग करे छॾींदा हुआ। उतां साड़ियूं ऐं मां पोइ वापसि वरी आहे। पोइ इहा चवंदा आहिनि न पेरनि पंधु छॾियो त आऊं हथनि सां हलंदी हुआसि। हथनि हलणु छॾियो त गोॾनि भर घिसकंदी हुआसि। गोॾनि घिसणु छॾियो त टूटियुनि भर टुरकंदी हुआसि। टूटियुनि टुरकणु छॾियो त सीने भर सुरंदी हुआसि। सीने सुरणु छॾियो त मिलियो त मिलंदी हुआसि न त घोरी जान जतन। आख़िर ताईं न मिलिया। आख़िर त पोइ ज़रूरु मिलिया हूंदा। जो ज़मीन में अंदरि जेको वरी तव्हां वई त हिकिड़ो बकराड़ मिली वियोसि। पोइ वरी उन खां दुआ घुरी लॻा साईं इहो मूंखे मिलियो अछे पवर हिकिड़ो बकरीअ वारो मिलियोसि। इहा दुआ घुरी रब खां त अलाह साईं हिन खां सान खां बचा। पोइ अलाह खे दुआ करे ज़मीन फटी वई। जंहिंमें पाण हली वई पटो रहिजी वियो। मुजासी वेही रहियो। पुनू गोशिया इहो सोपायो। पोइ ॿिन्ही जे तुर पर भरोसान में मंदरु इलाइक़े में आहे जो नूरानी ते रस्तो वञे थो। उतां वरी हब डेम करे चवंदा आहिनि हुन अॻियां थोरो वेंदे पाणी कराचे अचे थो न उन खां थोरो अॻियां वेंदे त हिकिड़ो नूरानी ते हिकिड़ो ससी मज़ार ते। पोइ माण्हू खण रियाज़ करे अचनि था। मूंखे पाण ख़बर कोन्हे त ससीअ जो जबल डूंगर छा आहे। पोइ इहे ॻाढ़ी बीठियूं डूंगर डरनि से डूंगर जेके मूंखे पाण ख़बर ॻाढ़ी मिटी आहे डूंगर। पोइ उन मां जबल पोइ हुन चयो ससुई मज़ा जबल चई मदद कहिड़ी करे अची। पोइ मूं ॾुख ॾेई वरी रो हुई न पूनूअ जा पार कढ। पोइ वरी फाटो जबल। असां वॾनि खां कहाणियूं ॿुधियूं वधीक असांखे ॼाण न आहे पर वॾनि कहाणियूं असीं ॿुधूं था कुझु। अच्छा मोहम्मद जेको धोबी उहो हितां जो हितां जो हिते जो धोबी हो न कपिड़ा धोबी कपिड़ा न मतिलबु रंग कंदो कपिड़ा न सो हिते हुयो। सही सही सही।